ಕಾಶಿಮಠ ಆಧ್ಯಾತ್ಮದ ಆಚರಣೆ ಅನುಸರಣೆಯ ಜೊತೆಗೆ ಸಮಾಜದ ಸ್ನೇಹಿಯಾಗಿ ತನ್ನ ಕಾರ್ಯವನ್ನು ಹಲವು ವರ್ಷಗಳಿಂದ ನಡೆಸುತ್ತಾ ಬಂದಿದೆ. ಈ ಮೂಲಕ ಗೌಡ ಸಾರಸ್ವತ ಬ್ರಾಹ್ಮಣ ಸಮುದಾಯದವರನ್ನು ಒಟ್ಟುಗೂಡಿಸಿ ಅವರ ಏಳಿಗೆಗಾಗಿ ಹಲವು ಕಾರ್ಯಯೋಜನೆಗಳನ್ನು ಕಾರ್ಯರೂಪಕ್ಕೆ ತರುತ್ತಿದೆ. ಅವುಗಳಲ್ಲಿ ಕಳೆದ 30 ವರ್ಷದಿಂದ ಪ್ರತಿ ತಿಂಗಳ ಕೊನೆ ಭಾನುವಾರ ಸತ್ಯನಾರಾಯಣ ಪೂಜೆ ನಡೆಸಿ ಅನ್ನ ಸಂತರ್ಪಣೆ ನಡೆಸುತ್ತಾ ಸಾಗುತ್ತಿದೆ. ಅಕ್ಟೋಬರ್ ತಿಂಗಳ ಕೊನೆ ಭಾನುವಾರದಂದು ಸಹ ಬೆಂಗಳೂರು ನಗರ ಮಲ್ಲೇಶ್ವರಂನ 19ನೇ ಕ್ರಾಸ್ನಲ್ಲಿರುವ ಶ್ರೀ ಕಾಶಿಮಠ ಶಾಖೆಯಲ್ಲಿ ಸತ್ಯನಾರಾಯಣನ ಪೂಜೆ ನಡೆಸಿ ಭಗವಂತನ ಆರಾಧಿಸಲಾಯಿತು. ಈ ವೇಳೆ ಸಾವಿರಾರು ಜನರಿಗೆ ಅನ್ನ ಸಂತರ್ಪಣೆ ಕೂಡ ನಡೆಯಿತು. ಈ ಬಾರಿ ಆಭರಣ ಟೈಮ್ಲೆಸ್ ಜುವೆಲ್ಲರ್ಸ್ ಪ್ರೈವೇಟ್ ಲಿಮಿಟೆಡ್ನ ವತಿಯಿಂದ ಸತ್ಯನಾರಾಯಣ ಪೂಜೆ ಮತ್ತು ಅನ್ನ ಸಂತರ್ಪಣೆ ಕಾರ್ಯವನ್ನು ನೆರವೇರಿಸಲಾಯಿತು. ಈ ವೇಳೆ ಆಭರಣ ಟೈಮ್ಲೆಸ್ ಜುವೆಲ್ಲರ್ಸ್ನ ವ್ಯವಸ್ಥಾಪಕ ನಿರ್ದೇಶಕರಾದ ಡಾಕ್ಟರ್ ಪ್ರತಾಪ್ ಮಧುಕರ್ ಕಾಮತ್ ಮತ್ತು ಉಪಾಧ್ಯಕ್ಷರಾದ ದೇವದಾಸ್ ಕಾಮತ್ ಅವರು ಭಾಗಿಯಾಗಿದ್ದರು. नमस्कार. आज आम्ही बेंगलोर काशीमठ ಅಂತ सजी आज आयतार लास्ट संडे केदने सत्यनारायण पूजाता आयचे दीस आमगेला आभरण प्रताप कामत मामा लेखारी सत्यनारायण पूजाला ताने आयचे विषय री एक जनाक चांग जाव म्हणून हे करता आसाची तांगेला दितात. नमस्कार. प्रताप कामत मॅनेजिंग डायरेक्टर आभरण बेंगलोर. साधारण 15 वर्ष दकून एवरी लास्ट संडे ऑफ ऑक्टोबर और सप्टेंबर काशीमठ अंतू आम्ही समाज परवा जाऊन आम्ही हांगा सत्यनारायण व्रत हाव निमगेल बायल बसता सती. सो दिस इयर वी कंप्लीट 15 इयर्स. भारी खूश जाला आनीक आम्ही देवा मागून घेवचे कसन म्हळ्यार समाजाचे सगळे जनाक बरें जावो तशें जावन आमकां बरें जाता म्हणून एक आमगेले एक देवाक एक मागून घेवचें. नमस्कार. आम्ही आता काशीमठांतू आमगेल्या संस्थे दखून आभरण टाइमलेस ज्वेलरी बेंगळूरू ह्या संस्थे वतीरी आम्ही प्रतिवर्ष निरंतर 15 वर्ष दखून आम्ही हे एक पुण्यकार्यांत आम्ही भागवहिसत आसाची. आयचे सेवादार आमगेल्या संस्थे दखून आम्ही आमगे मॅनेजिंग डायरेक्टर प्रताप मधुकर कामत हांगेल्या यजमानपणारी प्रति वर्ष आम्ही हे करची एक कार्यक्रम दवरून घेतला पुण्यकार्य. सो तशीची आमगेले समाज बांधव हांगा मेळटाचे आमकां सादारण एक 1,500 दखून 2,000 लोकांक मेळटाची. सो त्या निमित्त आमकां मस्त जनाल संपर्क जाता. सर्वे जनां सुखिनो भवन्तु. पुरा जनक देव बरें करो. ಥ್ಯಾಂಕ್ ಯು. ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಭಾಗಿಯಾಗಿದ್ದ ಸೆಂಚುರಿ ರಿಯಲ್ ಎಸ್ಟೇಟ್ ಅಧ್ಯಕ್ಷರಾದ ಡಾಕ್ಟರ್ ಪಿ ದಯಾನಂದ ಪೈ ಅವರು ಮಾತನಾಡಿ, ಜಿಎಸ್ಬಿ ಸಮುದಾಯ ಅಂದರೆ ಗೌಡ ಸಾರಸ್ವತ ಬ್ರಾಹ್ಮಣ ಸಮುದಾಯದವರ ಅಭಿವೃದ್ಧಿಯಾಗಬೇಕು. ಹೀಗಾಗಿ ಸಮುದಾಯದ ಜನತೆ ಇಂತಹ ಕಾರ್ಯಗಳಲ್ಲಿ ಹೆಚ್ಚಾಗಿ ತೊಡಗಿಸಿಕೊಳ್ಬೇಕು ಎಂದರು. सत्यनारायण पूजा करायची म्हणाल्याची ते जाऊन केलेलं आजी भारी खुश म्हणाले. 347 महिने 30 वर्ष जावता राहिलं आहे निरंतर जाऊन जाता असं. आज सेवादार आमगेले आणि प्रति महिना मी एकले सेवादार करताची 12 महिन्याक 12 सेवादार असाचे त्यांनी जे आज सेव करताची. आज खुशी विषय म्हणाले आमगेले मोगाचो प्रताप कामत आभरण ज्वेलरचो मालिक तागेले आजी सेव तागेले तो कितकी वर्ष जावन प्रति वर्ष तागेले ह्या म्हयन्यात तो ऑक्टोबर म्हयन्याचे सत्यनारायण पुजे सेव ताणें करता आसा. आज केला ताणें आनी तातूंत एक खुशी म्हळ्यार तागेले आज एक आमकां पुराय केलें कसो म्हळ्यार ताणें MBA तागेले बिजनस मॅनेजमेंट कोर्सान तो MBA करून ताका डॉक्टरेट मेळ्ळा. आजी ते एक खुशी विशय ताका शुभाशीश सांगूंक आमगे सगळे समाजा तर्फीन पुराय जनां तर्फीन ताका शुभाशीश सांगूंक म्हाका बारी खुशी जाता सर. त्या माने देवाला सोम्याला मगल्याची ताका तागेले कुटुंबाक देवान चांग अभिवृद्धी करून दिवका. तागेले बिजनसान तूं चांगें करका. तागेले कुटुंबय तशीची तागेले कुटुंबय चांग रितीन अभिवृद्धी जावका म्हणून हांव देवाला सोम्याला मागलां. त्या माने तांगा सर्व जनाले कुटुंबाक आमी देवाला सोम्याला मागलां. पुराय जनाक इता म्हळ्यार आमी प्रति सत्तावन्न पुजे वेळार पळयलां हांगा पुजे आमी भागवहिसली निमती आमगे मस्तिनाल अभिवृद्धी चांग रिती जाला. हांगा समाजान तूं भारी रिती अभिवृद्धी जाला. तशीच हांगा कोण कोण पार्टिसिपेट करता की तांकां पुराय जनाक बरें जावो पूण मेले शुभाशीश सांगून दवरता.
ಕಾಶಿಮಠ ಸಮುದಾಯದ ಅಭಿವೃದ್ಧಿಯ ಜೊತೆಗೆ ಸಮಾಜದ ಅಭಿವೃದ್ಧಿಗೂ ಕೈಜೋಡಿಸಿದೆ. ಸಂಕಷ್ಟದ ಸಮಯದಲ್ಲಿ ಪಂಥಭೇದ ಬಿಟ್ಟು ಸಹಾಯ ಮಾಡಿದೆ. ಕೊರೋನಾ ಸಂಕಷ್ಟದ ಕಾಲದಲ್ಲಿ ಪ್ರತಿದಿನ ಸಾವಿರಾರು ಮಂದಿಗೆ ಊಟ ತಯಾರಿಸಿ ಹಸಿವು ನೀಗಿಸಿದೆ. ಇಂತಹ ಕಾಶಿಮಠಕ್ಕೆ ನೀವು ಭೇಟಿ ನೀಡಿ ಅವರೊಂದಿಗೆ ಕೈಜೋಡಿಸಬಹುದು.